राजनामी न्यूज़ में ख़बरुनि सिलसिलो जारी आहे हिन वक़्त कराची मां ख़बर ईंदा हलो त जमायत इस्लामी जे अमीर सिराजुल हक़ चयो स्टेट बैंक जे विक्रेम में हुकूमत ऐं मुख़ालिफ़ दुर बराबरि जा शरीक़ मालाकंड में तकरीब खे ख़िताबु कंदे जमायत इस्लामी जे अमीर सिराजुल हक़ हुकूमत ऐं अपोज़ीशन ॿिन्ही ते तनक़ीद कई ऐं मुख़ालिफ़ दुर जा मेंबर उन वक़्तु ग़ाइब थी विया जॾहिं सेनेट में कानून साज़ी कई वई जॾहिं हुकूमत बिल पास कराइण में सिर्फ़ हिकु वोट सां कामयाबी मिली सिराजुल हक़